अरे कहनी कि बाबू पढ़िला, अरे पढ़िला तू MBA, ऐसन मिलल संगतिया, अरे लागल दारू पिए, अरे ओकर किस्मत बिगड़ गईल, अरे लइका रहल एगो और रहा निकल गईल। ए भैया लोग, आज एगो कहानी, एगो घर परिवार का स्थिति आप लोग के हम अनुज मऊआली ई कॉमेडी वीडियो के माध्यम से आप लोग के बताओ तनी। आप लोग ध्यान से वीडियो के देखल जाई और तनी दिमाग से सोचल जाई कि आजकल की घर परिवार की स्थिति में केहू के इतना छूट देल भी ना ठीक है। केहू के छूट दे देला पर मनामनी करत बा आदमी और पता ना का करत बा, पढ़ाई लिखाई छोड़ छाड़ के और कौना दुनिया में चले जात बा। तो एगो अच्छा खासा घर का लड़का रहे, पढ़ल लिखल घर का लड़का रहे और बड़ियारा घर का लड़का रहे। ओकर माई बाबूजी ओ लड़का के पढ़े खातिर हॉस्टल में भेज दे ना, और लड़का 20 साल का हो गई लेकिन आज तक ले अपन 10 पास ना कैल। तो आई हम अनुज मऊआली आप लोग के ई कॉमेडी के माध्यम से बताओ तनी, ई गाना के माध्यम से बताओ तनी, रउआ सबे सुनी आ ध्यान दे। अरे ओकर किस्मत बिगड़ गईल, अरे लइका रहल एगो और राह निकल गईल, अरे लइका रहल एगो और राह निकल गईल। अरे कहनी कि बाबू पढ़िला, अरे पढ़िला तू MBA, ऐसन मिलल संगतिया, अरे लागल दारू पिए, अरे ओकर किस्मत बिगड़ गईल, अरे लइका रहल एगो और राह निकल गईल, अरे लइका रहल एगो और राह निकल गईल। ए भैया, लड़का का समाज ही जिंदगी है। अगर अच्छा समाज पकड़ ली लड़का तो कामयाब हो जाई, अगर खराब समाज पकड़ ली तो लड़का बर्बाद हो जाई। तो लइका रहल एगो और राह निकल गईल, अरे लइका रहल एगो और राह निकल गईल। अरे कहनी कि बाबू पढ़िला, अरे पढ़िला तू MBA, ऐसन मिलल संगतिया, लागल दारू पिए, अरे छोड़ी के पढ़ाई लिखाई, अरे उ नाचे में निकल गईल, अरे छोड़ी के पढ़ाई लिखाई अब नाचे में निकल गईल, अरे लइका रहल एगो और राह निकल गईल, हाँ लइका रहल एगो और राह निकल गईल। अरे तब के जमाना में शहर बदनाम रहे, अब त गाँवे सुनात बा ए भैया, शहर से बिगड़ल देहात बा। अरे तब के जमाना में शहर बदनाम रहे, अब त गाँवे सुनात बा ए भैया, शहर से बिगड़ल देहात बा। अब के छात्र लोग के पढ़े के ना इच्छा, अब बगल में ध के मोबाइल होता परीक्षा। अरे अब के छात्र लोग के पढ़े के ना इच्छा, अब बगल में मोबाइल धके होता परीक्षा। माई बाप के एगो बोली ना सहाता, अब मौगी खातिर रोज जिलेबी किनाता। माई बाप के एगो बोली ना सहाता, अब मौगी खातिर रोज जिलेबी किनाता। अरे माई बाबू के डुबा के इज्जत अब घर से निकल गईल, लइका रहल एगो और राह निकल गईल, अरे लइका रहल एगो और राह निकल गईल। तो सबके नमस्ते प्रणाम साथियों, हम अनुज मऊआली आप लोग के गाने के माध्यम से, कॉमेडी के माध्यम से जन बतौले बानी, ये पर गौर कर लीप जा, अपना लइका बच्चा पर ध्यान देव जा।